नमस्कार भाई लोग, का हाल बा। हम आपके भाई मोनू सिंह एगो नया वीडियो में फिर रउरा लोग के स्वागत बा। एगो सूर्या भाई बाणे, यूट्यूबर हवन, रउरा लोग जानत हो खम जा। एगो छुटपुटिया यूट्यूबर के लेके साथे खड़ा हो जालन, खड़ा होके इंटरव्यू देवेलन। एगर इ नया पे भी इंटरव्यू देतरन हर जगह बैठ बैठ के। अब ओइजा से बैठ के इंटरव्यू में दोसरा केहू के बात ना करस, खाली पवन सिंह के कमी गिनावेलन। जैसे पवन सिंह के कतना उ चहेता होखस, एक गो कमी गिनावेलन कि हम ये किए, पवन सिंह ये कर रहे हैं, पवन सिंह नेता बन गए हैं, अब पवन सिंह को गायक रहना चाहिए, गायक हैं। तो तारा खेसारी चाचा के बोलला नहीं से दुख लग गइल बनू, हम जानत नहीं। खेसारी चाचा के बोलला पर तारा दुख लागेला, दुख ना लागे के चाही। तार खेसारियो चा कम नहीं खन, वो होने से खूब बोला तरन, तबे जवाब एनियो से मिला था पवन सिंह के तरफ से। तो गलती का बा, जैसन बोलियन वैसन सुनियन नु। तो तारा लोग के जरे काहे लगता इतना, तुरंत इंटरव्यू चालू हो जाता इ लोग के, दे इंटरव्यू दे इंटरव्यू। शांति रहलो कि बिना पवन सिंह के नाम पर वीडियो बनैले तारा लोग व्यूवे नहीं खेवत, कोनो टॉपिके नहीं के मिलत तारा लोग के। आराम से